अस्सलाम वालेकुम दोस्तों सिंध जी दिल कराची में जेके मसला आहिनि ऐं ख़ासि तौर ते सिंधी नौजवान सां जेके रोज़गार जा मसला आहिनि उहे तमामु घणा संजीदा आहिनि छाकाणि त कोरोना जी जेका सूरत हाल हुई उन खां पोइ अक्सरियत जेका हज़ारे नौजवान जी बेरोज़गारी तरफ़ धिकी वई ऐं जेका सिचुएशन हुई कारोबार जी सनती ज़ोन जी उहा तमामु तबाह थी चुकी। हाणे जीअं कोविड ख़तमु थियो आहे लॉकडाउन ख़तमु थियो आहे उन खां पोइ माण्हुनि जूं उमेदूं तवक़ुआत वधी वयूं आहिनि ऐं जेके नौजवान पढ़िया गढ़िया आहिनि ऐं जेके नौकरियूं करणु चाहिनि था उन्हनि खे को रस्तो न हुयो। असां बहसियत सिंध जे पुट सिंध जे ख़ादिम ऐं हिकिड़े आम माण्हू तौरु मुश्ताक सरकी ऐं टीम मुश्ताक सरकी जा सवें दोस्त उहे शहर जे जेके बि सनती ज़ोन आहिनि उन्हनि जे जेके बॉडीज़ आहिनि इलेक्टेड बॉडीज़ हूंदियूं आहिनि यूनियन्स हूंदियूं आहिनि उन्हनि सां मुलाक़ातूं करे उन्हनि खे असां ॿुधायो त सिंधी नौजवान सां कहिड़ा मसइला आहिनि ऐं उन्हनि खे ज़ुबान जी बुनियाद ते कीअं धिकियो वञे थो कीअं उन्हनि जी भर्ती बंदि आहे त इहे मामला असां उन्हनि ताईं पहुचाया बि आहिनि ऐं इन जो हल बि ॻोल्हे वरितो आहे। हाणे इनशाला ख़ुशख़बरी आहे जीअं मूं काल लाइव अची चयो त इंतिहाई मुस्बत मोट मिली आहे ऐं हिन वक़्तु असां मौजूदु आहियूं कोरंगी एसोसिएशन ऑफ ट्रेड एंड इंडस्ट्रीज़ जे चेयरमैन जी ऑफिस यानी शेख उमर रेहान साहब जी ऑफिस में मौजूदु आहियूं। उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त आख़िर इंडस्ट्री जो हाल कहिड़ो आहे ऐं हाणे जेको इंडस्ट्री कोविड खां पोइ इनशाला बूस्ट कंदी एक्सपोर्ट वधाईंदी दुनिया ताईं पंहिंजी जेके प्रोडक्ट्स पहुचाईंदी त पहिरियां हिननि जा मसइला ॿुधूं था पोइ वरी जेके लेबर जा मसइला आहिनि या एम्प्लॉयमेंट जा मसइला आहिनि हायरिंग जा मसइला आहिनि या फायरिंग जा मसइला आहिनि बरतरफ़िन जा उन्हनि ते उन्हनि जो रायो था मालूम कयूं। उमेद आहे त बहितर हल तरफ़ वधी रहिया आहियूं ऐं नौजवान मायूस न थियनि सिंध जा वारिस सिंध जी कराची में रहंदड़ नौजवान मायूस न थियनि इंशाल्लाह रोजगार जा दरवाजा खुलण वारा आहिनि। उमर रेहान साहब आप बताएं कि कोविड में इंडस्ट्री कॉलेज हो चुकी थी और आपके ऊपर लायबिलिटीज बढ़ गई। सबसे पहले बताएं कि जो डेफिसिट हुआ उसको अब आप रिकवर करने जा रहे हैं। जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखें जी कोविड की वजह से जो है वो इंडस्ट्रियल प्रोडक्शन कम हो गई थी ऑर्डर कैंसिल हो गए थे बाहर के मुल्कों से और मुख्तलिफ मसाइल का शिकार थी इंडस्ट्री। लेकिन अब अल्हम्दुलिल्लाह अल्लाह पाक ने हम पे बड़ा अपना करम किया है इस मुल्क के ऊपर और कोरोना की पोजीशन जो है हमारे मुल्क में बहुत बेहतर हो गई है। इंडस्ट्रियाँ जो हैं वापस खुल गई हैं और हमारे पास बिजनेस आना शुरू हो गया है और हम उम्मीद करते हैं इंशाल्लाह कि कारोबारी सरगर्मियाँ और इंडस्ट्री की सरगर्मियाँ जो हैं वो आहिस्ता आहिस्ता बढ़ भी रही हैं और बहुत ज़्यादा इंडस्ट्री हम ग्रोथ देख रहे हैं इंडस्ट्री में। और मुश्ताक सरकी साहब ने अभी मुझसे कुछ डिस्कस भी किया कुछ लेबर के इश्यूज डिस्कस किए तो मैं समझता हूँ कि इंशाल्लाह ताला जैसे जैसे चीज़ें ठीक हो रही हैं इनके मसाइल भी अल्लाह के फजल करम से साथ साथ हल होंगे और मैंने इनको यकीन दहानी कराई है कि कोई परेशानी या कोई मसला आता है तो आप मुझसे डिस्कस करें और मैं उम्मीद करता हूँ कि कोई प्रॉब्लम नहीं आएगी। हम सब भाई हैं हम सब एक हैं हम मिलकर इस मुल्क को तरक्की की राह पर लेके जाएंगे और शाना बशाना एक दूसरे का साथ देंगे और इंशाल्लाह ये मुल्क जो है वो ज़रूर तरक्की करेगा। अच्छा उमर रेहान साहब यहाँ पर ये भी शिकायतें तमाम आम तौर पर आती हैं कि एथनिक बेसिस पे हायरिंग फायरिंग का सिलसिला है। अब मैं ये नहीं समझता मेरी जितनी मुलाकातें हुई हैं तमाम आप स्टेक होल्डर से यू आर द प्रेसिडेंट चेयरमैन आप काटी के तो मालिकान जो है सेठ वो तो बेचारे ट्रांसफॉर्म करते हैं कि भाई लेबर खुश रहे लेकिन नीचे जो लोग बैठे हैं वो उस ट्रस्ट को ब्रीच करते हैं। लेबर और मालिक के बीच में जो रिश्ता होता है वफादारी का और मालिक का शफकत का तो बीच में मिसहैप्स होते हैं। तो एथनिक बेसिस पे हमारे जो सिंधी नौजवान है वो बड़े मायूस हैं कि यार हम नहीं लग सकते सन्नती जोन में क्योंकि हम सिंधी हैं। मेरा कार्ड NIC लाड़काना का है जैकबाद बदीन ठट्ठा का है मैं नहीं लग सकता। तो इसमें कहाँ तक सदाकत है कि क्यों ऐसे मामले खराब किए जा रहे हैं? आपका इंटेंशन और कीम क्या है सिंधी नौजवान के लिए? देखिए मैं आपको ये बात बताऊं कि सिंधी जो है हमारे भाई हैं हम सब भाई हैं और अगर किसी के माइंड में ऐसी कोई बात है तो वो उसको अपने माइंड से निकाल दें। मैं ज़ाती तौर पर समझता हूँ कि मेहनत करने वाला जो है वो कभी भी पीछे नहीं रह सकता। जो मेहनत करता है वो उसको उसका सिला मिलता ही मिलता है और मैं नहीं समझता कि कोई भी इंडस्ट्रियलिस्ट जो है वो ये सोच रखता हो इस मुल्क में बैठ के कि मैंने किसी खास तबके को या किसी खास नस्ल को अपॉइंट करना है। ऐसी कोई बात नहीं है। जो भी इंडस्ट्रियलिस्ट हैं
وہ سب کو برابری کا جو ہے وہ درجہ دیتے ہیں، چاہے وہ سندھ کا ہو، چاہے وہ پنجاب کا ہو، چاہے وہ سرحد کا ہو. تو میں ذاتی طور پر سمجھتا ہوں کہ ایسی کوئی بات ہے نہیں. اگر کوئی ایسی بات کہیں آتی ہے تو آپ مجھ سے ڈسکس کریں، اور انشاءاللہ میں مشتاق صاحب کے ساتھ ہوں، اور ایسی کوئی چیز جو ہے ہم ہونے نہیں دیں گے، اور اللہ کے فضل و کرم سے ہوگا بھی نہیں. ہم سب ایک ہیں، اور جو ہے وہ میں اپنے خاص طور پہ اپنے سندھی بھائیوں سے یہ بولوں گا کہ اللہ پاک کے فضل و کرم سے کبھی بھی کسی کو یہ مت سمجھیے گا کہ کوئی کسی جو ہے وہ کسی سے دور ہے. کوئی کسی سے دور نہیں ہے، ہم سب ایک ہیں، اور ہم انشاءاللہ تعالی مل کے معاملات کو چلائیں گے. اچھا چیئرمین صاحب، لاسٹ ہمارا ایک کوشچن ہے کہ اب کوئی مسرت یا نوید سنائیں گے کہ ابھی جیسے ہائرنگ شروع ہوگی، بھرتی شروع ہوگی. میں نہیں چاہتا کہ مجھے آپ ایم ڈی بنائیں، میں نہیں چاہتا میرے بھائی کو چیئرمین بنائیں، مینیجر بنائیں، لیکن جو ڈیلی ویج پہ کام کرتا ہے 17,500 پہ پسینہ بہا کے محنت کرتا ہے، ان کے لیے سندھی نوجوان کے دروازے کھلیں گے، یا اہلیت پہ ان کو وہ مقام حاصل کرنے کے لیے آپ پل کا کردار ادا کریں گے، میسج دیں گے اپنے انڈسٹریلسٹ کو کہ بھائی میرٹ پر کوئی بھی اترتا ہے. میں صرف ایتھنک بیسس کی بات نہیں کر رہا، گلگت بلتستان کا ہو، کشمیر کا ہو، پنجاب بلوچستان سرحد کا ہو، جو بھی اہلیت رکھتا ہے وہ پڑھ کے آتا ہے بیچارہ، اس کو آپ اپرچونیٹیز فراہم کریں گے؟ دیکھیں، میرٹ جو ہے وہ کسی بھی ملک کی ترقی کا جو ہے وہ پہلا ہے. تو میرٹ جو ہے اس پہ میں سمجھتا ہوں کہ کوئی بھی کام اگر میرٹ پہ ہو تو چیزیں ٹھیک ہوں گی. اور جہاں تک بات ہے، میں زیادہ طور پر سمجھتا ہوں کہ کسی کو یہ سوچ نہیں رکھنی چاہیے، اس ملک میں ہم سب برابر ہیں. اتنا ہی رائٹ سندھی کا بھی ہے، اتنا ہی رائٹ پنجابی کا بھی ہے. اور میں سمجھتا ہوں کہ ہمیں اس چیز سے باہر آ جانا چاہیے، ہمیں اس نسل پرستی سے نکل جانا چاہیے. ہم سب ایک ہیں، ہمیں صوبائیت سے نکل جانا چاہیے. اب دنیا کہاں سے کہاں پہنچ گئی ہے، دنیا ترقی کر گئی ہے. آپ نے دیکھا ہوگا کہ باہر کے ملکوں میں آپ چلے جائیں، آپ یورپین کنٹریز میں چلے جائیں، آپ امریکہ میں چلا جائیں، وہاں پہ 52 اسٹیٹس ہیں امریکہ کی. وہاں پہ میں نے کبھی نہیں سنا کہ کسی نے بولا ہو کہ میں اس اسٹیٹ کا ہوں اور میرا یہ ہے. سب بولتے ہیں کہ وی آر امیرکن، تو گاڈ بلیس اور سب بولتے ہیں گاڈ بلیس امریکہ، لیکن ہم کہتے ہیں کہ گاڈ بلیس پاکستان. اور انشاءاللہ تعالی ہم سب ایک ہیں، اور انشاءاللہ اللہ پاک اس ملک پہ بہت کرم کرے گا. اور یہاں پر انشاءاللہ وہ وقت دور نہیں ہے جب انڈسٹری کا سیلاب آئے گا یہاں پہ، اور انڈسٹریاں لگیں گی، اور کوئی ان امپلائمنٹ نہیں ہوگی. ہم اس چیز کو دیکھ رہے ہیں، چیزیں بہت بہتر ہو رہی ہیں. ہمیں ایکسپورٹ کے آرڈر پچھلے سالوں سے ڈبل آ رہے ہیں، اور بہت اپرچونیٹیز آنے والی ہیں. تو کوئی کسی بھی بندے کو ڈسہارٹ نہیں ہونا. اور ایک اور بات بھی بتا دوں کہ یہ علاقہ جو ہے پاکستان کا، اللہ پاک نے اس علاقے میں اتنی پوٹینشیل رکھی ہے کہ اس علاقے نے ترقی کرنی ہے. کیونکہ اللہ پاک نے جو پورٹ ہمیں دیا ہے یہاں پہ، اللہ پاک نے ہمیں جو انفراسٹرکچر دیا ہوا ہے، ایک نیشنلی جو ہے وہ قدرتی طور پہ اتنی اللہ تعالیٰ نے بلیسنگ دی ہے اس علاقے کو، اور بہت ترقی ہوگی، اور فیوچر بڑا برائٹ ہے. ابھی اسپیشل اکانومی زون بھی بن رہا ہے دھابے جی میں. اور میں نے سندھ حکومت سے ریکویسٹ کی ہے کہ ایک ایڈوائزری بنائے ٹریڈ اینڈ انڈسٹری کے اوپر، تاکہ انڈسٹریاں لگیں زیادہ سے زیادہ. اس وقت تقریباً 26,000 انڈسٹریاں سندھ میں. تو میری یہ خواہش ہے کہ اگلے 5 سالوں میں ہم اس کو 50,000 پہ لے کے جائیں. تو مجھے امید ہے کہ سندھ حکومت بھی اس میں ہمارا ساتھ دے گی، اور مشتاق سرکی صاحب بڑا اس میں ایک اہم کردار بھی ادا کر رہے ہیں. اور وش یو گڈ بیسٹ آف لک. دوستو تہاں ॻाल्हि ॿुधी चेयरमैन साहब जी, चेयरमैन कोरंगी एसोसिएशन ऑफ ट्रेड एंड इंडस्ट्री शेख उमर रेहान साहब तमामु पॉज़िटिव बिहेव कयो आहे, तमामु मुस्बत मोट ॾिनी आहे त जेके सिंध जा नौजवान आहिनि, ईदर उहे लेबर जे लाइ यानी घटि पढ़ियल आहिनि, उहे बि मायूस न थियनि. जेके पढ़िया लिखिया आहिनि, डिग्री होल्डर आहिनि, उन्हनि जे बि रोज़गार जा दरवाज़ा हाणे इंशाल्लाह खुलण वारा आहिनि. 26,000 यूनिट्स यानी सनती फैक्ट्रियूं आहिनि, उनमें फ्यूचर प्लान जेको हिननि जो आहे, हिननि जो जेको डिज़ाइन थियल आहे मैप, त इंशाल्लाह इहो नेचुरल ग्रोथ थींदी, नेचुरल डेवलपमेंट्स आहिनि जंहिंखे रोके नथो सघिजे. त हिते अनएम्प्लॉयमेंट जेका बेरोज़गारी आहे, इन जा ख़ात्मो ईंदो हुकूमत जे सहकार सां न. इंडस्ट्रियल जेको आहे उहो सनतकार पॉज़िटिविटी सां अॻिते वधे पियो, दुनिया में पाकिस्तान जो नालो रोशन करे पियो, ऐं सिंधी स्पाइनल रोल प्ले कंदा हिन इंडस्ट्रियल ज़ोन में. इंशाल्लाह जेके बि हेठि मामला थियनि था उन्हनि खे असां गॾिजी रोकूं पिया.
काटी सां असांजी करस्पॉन्डेंस हूंदी, कोऑर्डिनेशन हूंदो ऐं उन खां पोइ जिते बि मिसटेक ख़ुदा न ख़ास्ता थिए थो, किथे टोपी पातल, किथे लाड़काणे जो या सखर जेकबा जो शुनाई कार्ड ॾिसी भर्ती नथा कनि, त उन फैक्ट्री खे ॿुधाईंदासीं काटी जे प्लेटफॉर्म तां त सिंधी खे इन दीवार सां न लॻायो त हू सिंधी आहे, हुनजो राइट न आहे। इहो तासुर हाणे ख़तमु थींदो ऐं बर्थिन में सभ खां पहिरियां सिंधी माण्हू अॻिते हूंदा। इनशाअल्लाह तव्हांजे रोज़गार जा दरवाज़ा खुलंदा। असां पुरमींदा आहियूं, दुआनि में यादि कयो त सिंध तरक़ी कंदी। सिंध हिकिड़ो हब आहे, हिकिड़ो स्पाइनल आहे मुइशत जो, मुल्की मुइशत जो। त सिंध तरक़ी कंदी त पाकिस्तान ख़ुशहाल हूंदो। इन जज़्बे तहत असां इहे कोशिशूं जारी पिया रखूं। तव्हांजे लाइ ख़ुशख़बरियूं ईंदियूं ऐं दुआनि जी ज़रूरत आहे।